सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज रामनवमी है, साथे साथे लॉकडाउन के भी आज नौवा दिन है। रामनवमी पर लॉकडाउन भारी है, धार्मिक स्थल बंद है, जलसा जुलूस पर रोक है। लोग घरे में करथन रामनवमी के पूजा। देश में 24 घंटा में कोरोना मरीज के संख्या एक बाएक 437 बढ़ गई। देश में कुल कोरोना मरीज के संख्या 1834 तक पहुंच गया। अबले 41 मरीज के भारत में मौत हो गया है। तबलीगी जमात समूले देश में समस्या कैलक खाड़, सब जगह पर भेटा रहलन है कोरोना के मरीज। अबले मौलाना शाद फरार चल रहा है। दिल्ली में 4 गो डॉक्टर आओ इंदौर में 1 गो डॉक्टर कोरोना के चपेट में। दिल्ली सरकार कोरोना में लगल स्वास्थ्य कर्मी सभे के मौत पर 1 करोड़ सहायता राशि देवे के ऐलान कैलक है। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सभी राज्य के मुख्यमंत्री से बात करतन। पंजाब सरकार कोरोना के लेके केंद्र से 6,752 करोड़ तो उन्हें पश्चिम बंगाल के ममता दीदी 25,000 करोड़ मांग कैलन है। सेना कोरोना ले 9,000 बेड आओ 2,500 डॉक्टर तैनात रख ले है। जम्मू कश्मीर में नया डोमिसाइल नीति लागू कर देवल गया। अब यहाँ 15 बच्छर लगतरिये रहे वाला के भेटाए जम्मू कश्मीर के नागरिकता। देश के 6 गो बैंक के विलय 4 गो बैंक में 1 अप्रैल के कर देवल गया। अब पंजाब नेशनल स्टेट बैंक के बाद देश के सबला दूसरा बड़का बैंक बन गया है। इस्कॉन मंदिर हर रोज 1.5 लाख आदमी के खाना खिला रहा है। मुख्यमंत्री येदियुरप्पा 1 बच्छर के वेतन मुख्यमंत्री राहत कोष में देलन है। वो दूसरों मंत्री से राहत कोष में राहत देवे के बाद कहलन है। कश्मीर में डल झील पर एकदम से पसरल है सन्नाटा। चित्रकूट में बंदर सभे पर आ गए आफत, खाए के पड़ल है लाला। एगो अपन लड़का के ओकर माय नाम रखलक है लॉकडाउन। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 9 लाख के पार पहुंच गया है। अब ले 45,000 आदमी के मौत भी हो गया है। सबला बेसी मौत इटली में 13,000, स्पेन में 9,000 और फ्रांस में 4,000। यूएनओ जतौलक है आशंका कि कोरोना के चलते दुनिया भर में हो सका है भूखमरी। गया में कोरोना के 2 गो पॉजिटिव मरीज भेटैला के बाद यहां पर ड्रोन से रखल जा रहा है नजर। 12 चट्टी के 750 गो मजूर तमिलनाडु के कृष्णा जिला में फसल है। उस सबे सरकार से सहायता के मांग कर रहा है। पहाड़पुर गांव के 3 किलोमीटर सीमा के सील कर दिया गया है। उन्हें गुरुद्वारा रोड के भी 3 किलोमीटर एरिया सील कर दिया गया है। दोनों जगह पर भेटौलन है कोरोना के पॉजिटिव मरीज। और अब कुछ खेल के समाचार। द्वितीय विश्व युद्ध के बाद दूसर बेर कोरोना के चलते विम्बलडन रद्द कर देवल गया। फुकुशिमा में रखल गए है ओलंपिक मशाल, जे यहाँ 1 महीना तक रहा। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलक है कि पिछल का 10 बच्छर में मार्च महीना सबसे ठंडा रहा। आसमान खुलल है, गर्मी चढ़ तो रहल है, बाकी रात के ठंडा अभियो है। आओ चली चली अपने सभे से निहोरा कराही, कोरोना के कौनो दवाई न है, लॉकडाउन के सभे कोई अनुपालन करथिन, घर में रहथिन, कोरोना से बचे के जौन उपाय घरैया सुझावल जा रहा है ओकरो करथिन, जैसे दिन में 3-4 बार गर्म पानी पीथिन, बाहर निकलथिन तो नाक और मुंह पर मास्क निकाल के लगा के निकलथिन। और चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।